देबो, लेकिन ऐसे कौन काम हको जनिया वो बताए दे, हम तो भुला लियो। हाँ हम तो भुला ले लिए ससुरा, हमरे गौना होतेला हम ही भुला ले लिए। अच्छा कोई दिक्कत नहीं, हमारे लिए तो बतला देबे। डली धनी देबो जरूर गे, लगना अइले जोर गौना करबो जरूर गे। तोरो लगनिया चल चलाइए गलो बाबू, अब तो जेबे करबी, चल जो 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 जल्दी से। तो लेट काट करम। तो आज करने आज तू रिक्शा वा गोड़िया पकड़ लिए की, लेकिन लेके कुछ ये बहू वो बता दे, तोरो ले कुछ चाहिए। साया ऊपर साड़ी पिया देबो कि नहीं हो, साया ऊपर साड़ी पिया देबो कि नहीं हो। अच्छा एक बार बोलनी तो सुन लियो, दोबारा बोलना तोरा जरूरी है, तो हमरा सुन ले, हम भुलाए वाला आदमी नहीं हो। साया ऊपर साड़ी धनी देबो जरूर गे। चल अब तो सुन लेनी अपन मुँह से क्या लेके वो और कुछ चाहिए फरमाइशी हो तो बोल दे। हो टाटा सफारी लेके आएबो कि नहीं हो। अरे बाबू यही तो बड़ी महंगा बात बोल दिल को हो कि बैंक से टाटा सफारी लाना है, ला जाना है कि न लाना है। नहीं। टाटा सफारी लेके अइबो जरूर गे, लगना अइलो जोर गौना करबो जरूर गे। अब हमार मुँह तो शांति हो गलो यार, तू की बोल देनी बैंक, अभी पहले हम सोचले कि नहीं खाते हो कर बाद तू लेके आएमी, तो चल अब कुछ खाना हो तोरा जनिया अच्छे खत्म। गे खेलते लगन हम अइबो जरूर गे, लगन। चल ज्यादा बकर बकर कम कर और लगन हेल गले और आगे के प्लानिंग करो, वो भी दो चक्का गाड़ी से। तो भाई लोग वीडियो कैसा लगल, वीडियो अच्छा लगल हो तो लाइक कर दियो, चैनल पे पहली बार आयल बड़ा तो सब्सक्राइब कर दियो। मिलबो इस वीडियो के साथ वापस, तब तक के लिए बाय। हो लगना बड़ी जोर गना करबो कि नहीं हो, लगना बड़ी जोर गना करबो कि नहीं।